हेलो भाई लोग, तो हम स्वागत करतनी अपन यूट्यूब चैनल प्रजापति स्टूडियो में। तो रउआ लोग देखतन जा प्रजापति स्टूडियो। भाई लोग, अगर हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं कीजिए कैले तो प्लीज़ कर लीजिए। कैसे कि वीडियो बनावे में मेहनत लागेला और इन्फॉर्मेशन बटोर के रउआ लोग के पास पेश करे के पड़ेला, तो एमे समझ सकतन जे कितना मेहनत लागत होई। तो भाई लोग विनती करतनी कि ऐसन सब्सक्राइब कर लीजिए। और पवन सिंह एक बहुत ही बढ़िया काम करत रहे ए घड़ी। तो पवन सिंह प्रेस कॉन्फ्रेंस के द्वारा जौन कि ऑनलाइन भइल रहे, अभी काल्ह ही भइल है। तो एकरा में उनकर दोस्त दीपक सिंह एक बहुत बढ़िया बात कहले हैं कि अब से हर एक यूट्यूबर छोट होके चाहे बड़ होके ओकरा के बढ़िया से सम्मान देवल जाई जहाँ हमारे स्टेज प्रोग्राम होके। तो ई बहुत बढ़िया लगल। पवन सिंह भी एमे सहमति अपन जतैले हैं। तो ई बहुत बढ़िया काम एगो तरीका से कइल जाता भोजपुरी में। तो काहे से कि जो हाथना मेहनत से अगर केहू यूट्यूबर रउआ के देखे जाता चाहे अपन वीडियो के माध्यम से पूरा जन जन में पहुँचावता, ओकरे असमान ना मिली तो कैसे राउर ज़्यादा प्रमोशन हो पाई। तो ई बहुत बढ़िया एगो काम पवन सिंह के द्वारा ई कइल जाता। काहे से कि अभी हाल ही में खेसारी लाल यादव के प्रमोशन के गाना में जोना में एक दूगो टिकटॉकर चाहे कुछ होखे गइल होखे, तो उन लोग के बढ़िया से स्वागत ना भइल और उनका कैसे ही भगा देवल गइल। तो ई बहुत खराब बात रहे। लेकिन पवन सिंह ए पर विचार करके अपन जौन भी काम बढ़िया करत रहे ओकर खातिर हमनी के बढ़िया बोले के पड़ी। काहे से कि ई बढ़िया केहू करता तो ओकरा में सपोर्ट हमनी कइल फर्ज बनता। तो ई बहुत बढ़िया काम करता पवन सिंह, दिल खुश होता अइसन अइसन बात सुन के। और गाना तो इनकर हिट रहते बाटे। तो रउआ लोग अपन देखी जा गाना और ई बहुत मौज करी जा। और ए पका रउआ लोग के राय बाटे तो बताई जा कमेंट में आके। और क्या अब हम वीडियो के एजे तक एंड करतानी। और रउआ लोग हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब कर लीजिए प्लीज़। धन्यवाद।